जय नरमा ग्रंथ गणेश पुराण खंड दूसरा प्रकरणम अध्याय 22 दुष्ट बुद्धि प्रदान विंदाक्षराया उद्धरणा श्री गणेशाय नमः विद्याद्राक्ष जनमद्र निवारीतु विश्वं भर देवियात्म रक्षत गरा तव गणेशवरम भूदा आत्मनुपरेवसाति गे

मगवा नानाभ पक्षीन स्वनग्रह पार्थितीन पुन्हा भ्रमण कृती मनी अश्वगृहम सिद्धात विनायक देवालय कथा खाली पाहता मूर्ती देखिला तत्ता गणेशाची बहुकाळाची पुरातन सर्व संपूर्ण रामविंदन केले स्थापन दशरथे लागून वशिष्ठ कृषी करी प्रश्न कर्ता यज्ञवृत्तदा नविनंदन मध्ये लागे तरी सांगे काही उपाय

हस्ते करी अर्चना सी मैंने मूर्ति अवलोकना सी दंडवत माना सी देखना भी पाए करी प्रदक्षिणा वाचा लागदी सितमना भगवत कीर्ति श्रवना लागदे श्रवना ऐसे अनन्य भावे भजन करता श्री गजन प्रसन्नता लक्षित घन दिलेवर्तन कया दशरथालंदन रामचंद्र लक्ष्मण भरत शत्रिमागि विख्या सुरसंपद पराक्ष दशरथाचे मनोरथ पूर्ण गाणे मूर्ती स्थापने अत्यंत सुंदर परिपूर्ण रत्न रत्नासाद वायविशद मागे देखील प्रसिद्ध जीर्ण समृद्ध

तेने निवेदन तयासी हरिणी चित्रगुप्ता माजेला शिवाशिव पुस्तकाला तेने मग दिला दोघांचाही तेगळ यमासी मने पुण्य श्लेष नाही हे, हे, हे पादकाची गोत्र निश्चयसी गणना न करावे दुष्कृतासी यमदूतासी अन्यबले

आ कडी करा करा फाटत आशी पत्र मला कढकली दी शिची यमदूत पिडा पावती अत्यंत लोळ देतप्त वाळू की शस्त्र घाती देह तोडी

ते ही जन्म टाकोना एक जाना पवना आशना दुसरा वृश्चिक गाना लगाना ते ते पाप ग्रहण के लिए पाए लोग आशी दंज करना के लिए जीवन जगरना ते ही जन्म टाकोना मार्धा रश्मन जागले त्यावरी नकुल शिकोरा भ्रक जंबु का गाले पावरा दरगर धोपानी वेसरा उष्ट्रपिंजर जागले तेहि जन्म कामुन नक्रानि महामिन व्याघ्र मृग धवेन्द्र जाले कुशोद्धान महिष जा, एवं मन योनित दुखी भूमि अद्भुत चांडा काटक होत देह त्यक्त तैसे ही अंतिराक्षस भिल्ल जाले दोगे जन्म कदले नाना सुख दुख तलमले अवर्ती पड़े भवाजा

पातला पा का शाखे ते शमी पत्र पड़ी ते की पूजा देवाचान विमान बदली विमानी धोखासी दिव्य देह अली विमान अवलोकन करुण दिव्य तमु विमानी खा धोगासी मेने सलोमी पूर्व जन्म कथरासी कथिल तुजसी सविस्तर शमी पत्र करा गजानन माता वामने केले अनुष्ठान ते हि संयन्तुनागे गजमन्ना वामने सुरे गुरु बलिश्रीपातळे गानुन केले स्थामने नित्येन्द्रेन्द्रिगुण शुद्धबुद्धिसुणातन तोदासाहुनसमुनचरित्रपावन करितसे इति श्रीगणेशपुराणे उत्तरखण्डे दुष्टबुद्धिप्रधानमीमाक्षराजा उद्धर्नो नामः अष्टविंशत्तमोऽध्यायगोढः